एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल पेश कीते गेदे केंद्री बजट दी सराहना करदे होई आखेआ ऐ जे बजट विकसित भारत दे ध्येइये गी तोड़ चाढ़ने ते लोकें दिएं आसें तांगें गी पूरा करने दा कम्म करोग। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे एह् बजट महिलाएं, नौजवानें ते कारीगिरें दे सशक्तिकरण लेई मता कारी दा साबत होग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे केंद्री बजट भारत गी 5 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था बनाने दे सरकार दे लक्ष्य गी हासल करने च मददगार साबत होग ते भारत ने पाकिस्तान आधारित आतंकी अब्दुल रहमान मक्की गी संयुक्त राष्ट्र आसेआ घोषित आतंकवादिएं दी सूची च पाई दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें माली ब'रे 2023-24 दे बजट गी अमृत काल दा पैह्ला बजट करार दिंदे होई आखेआ जे इन्नै विकसित भारत दिएं आसें तांगें ते ध्येइयें गी पूरा करने आस्तै इक मजबूत बुनियाद त्यार कीती ऐ। खजाना मंत्री सीतारमन हुंदे पासेआ संसद च केंद्री बजट पेश करने मगरा अपने संबोधन च मोदी होरें आखेआ जे बजट च समाज दे वंचित लोकें गी तरजीह् दित्ती गेई ऐ ते समाज दिएं आसें तांगें, गरीबें, ग्राएं ते दरम्याने तबके दे सुखनें गी पूरा करने दी कोशश कीती गेई ऐ। उनें खजाना मंत्री ते उंदी टीम गी ऐतिहासिक बजट बनाने लेई बधाई दित्ती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् बजट सहकारी समितियें गी ग्रामीण अर्थव्यवस्था दे विकास दी बुनियाद बनग। उनें आखेआ जे सरकारै सहकारी खेतर च दुनिया दी सब्भनें शा बड्डी खाद्य भंडारण योजना बनाई ऐ। मोदी होरें बजट च नमीं प्राथमिक सहकारी समितियां खडेरने दी महत्वाकांक्षी योजना दे प्रस्ताऽ दा जिक्र करदे होई आखेआ जे एह्दे कन्नै खेती दे कन्नै-कन्नै दुद्धा दी पैदावार ते मच्छी पालन दे खेतर दा विस्तार होग ते करसानें, पशुपालकें ते मछेरें गी उंदे उत्पादें दे खरे मुल्ल बी हासल होङन। प्रधानमंत्री होरें डिजिटल भुगतान दी कामयाबी पर आखेआ जे बजट च डिजिटल कृषि बुनियादी ढांचे आस्तै इक बड्डी योजना आह्न्नी गेई ऐ। मोदी होरें आखेआ जे ढांचागत विकास दे खेतर च 10 लक्ख करोड़ रपें दा निवेश भारत दे विकास गी नमीं ऊर्जा ते रफ्तार देग। उनें आखेआ जे अज्जै दा भारत शिड़क, रेल, मैट्रो, बंदरगाह ते जलमार्गें जनेह् हर खेतर च भलेआं अज्जै कल्लै दा बुनियादी ढांचा चांह्दा ऐ। उनें बजट च आमदन टैक्स दिएं दरें च कमी दी बी सराहना कीती ऐ। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ ऐ जे केंद्री बजट च महिलाएं दे सशक्तिकरण, सैलसफा गी बधाने, युवाएं ते कारीगरें गी होर कुशल बनाने ते पर्यावरण दे मुआफक विकास बक्खी चेचा ध्यान दित्ता गेआ ऐ। संसद च कल 2023-24 दा केंद्री बजट पेश करने मगरा नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई खजाना मंत्री होरें आखेआ जे बजट च 10 लक्ख करोड़ रपें दे पूंजीगत निवेश दा ऐलान कीता गेआ ऐ। उनें दस्सेआ जे इस रकम चा 1,30,000 करोड़ रपेआ राज्यें गी दित्ता जाग। उनें आखेआ जे बजट च भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें दे विकास बक्खी बी मता ध्यान दित्ता गेआ ऐ। खजाना मंत्री होरें इब्बी आखेआ जे सरकार भविक्ख दे फिनटेक सैक्टर बक्खी दिक्खै करदी ऐ। सीतारमन होरें आखेआ जे चौथी औद्योगिक क्रांति दे राएं लोकें गी सिखलाई दित्ती जाग तां जे डिजिटल अर्थव्यवस्था दा दायरा होर बधाया जाई सकै। उनें आखेआ जे बजट च राई-बाई सरबंधी दोआर लेई 20 लक्ख करोड़ रपें दी तजवीज़ कीती गेई ऐ ते समुंदरी इलाकें च रौह्ने आह्लें गी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना दा मता लाह् यकीनी बनोग। केंद्री बजट च खजाना मंत्री हुंदे पासेआ कीती गेदी तजवीज़ मुजब कस्टम ड्यूटी च कटौती ते बाद्दे दा असर आम इस्तेमाल आह्ली केईं सारी चीजें पर दिक्खने गी लब्भोग। जेह्ड़ी चीजां मैंह्गियां होङन, उंदे च सुन्ना, चांदी, तांबा, रसोई च इस्तेमाल होने आह्ली इलैक्ट्रिक चिमनी, कपड़े ते सिगरट मुक्ख तौर पर शामल न। इयां गै जेह्ड़ियां चीजां सस्तियां होङन, उंदे च कैमरें दे लैंस, मोबाइल फोन, टीवी दा समेआन, बैटरियें च इस्तेमाल होने आह्ला समेआन ते इलैक्ट्रिक गड्डियें सरबंधी उद्योगें लेई कच्चा माल मुक्ख तौरा पर शामल ऐ। 2023-24 दे केंद्री बजट च रक्षा मंत्रालय गी 5,94,000 करोड़ रपेऽ दित्ते गे न, जेह्ड़ा कुल बजट दा 13.18 फीसद बनदा ऐ ते एह् रकम पिछले ब'रे दे मुकाबले च 13 फीसद शा बी मती ऐ। एह्दे च रक्षाकर्मियें दिएं पैंशनें लेई 1,38,000 करोड़ रपें शा मती रकम बी शामल ऐ। रक्षा खेतर च आधुनिकीकरण ते ढांचागत विकास दे कम्मै पर खर्च होने आह्ले पैसे गी बधाइयै 1,62,000 करोड़ रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। एह् 2019-20 दे बाद थमां 57 फीसद दा बाद्दा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें इस बजट गी तरक्की बाद्दे पर आधारित बजट करार दित्ता ऐ। उनें आखेआ जे भारत गी अगले किश ब'रें अंदर 5 ट्रिलियन डालरें दी अर्थव्यवस्था बनाने दे सरकार दे निशाने गी हासल करने च बड़ी मदाद करोग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें भारत दे अमृतकाल दे पैह्ले बजट लेई केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार प्रगट करदे होई आखेआ ऐ जे एह् बजट मुल्खै गी 5 ट्रिलियन डालरें दी अर्थव्यवस्था बनाने दे लक्ष्य आह्ली बक्खी तेजिया कन्नै अगड़े लेई जाग। उनें आखेआ जे एह् शानदार बजट मुल्खै दे उप्परोतली सामे ते पूरे पराते विकास गी यकीनी बनाने आह्ला बजट ऐ, जेह्ड़ा भारत गी दुनिया दी इक बड्डी आर्थिक ताकत बनाने दी समर्थ रखदा ऐ। उनें आखेआ जे इस बजट च अमृत काल च नागरिकें लेई विकास बाद्दे ते उपलब्धियें गितै केईं मौके रक्खे गेदे न, जिंदे च नौजवानें, महिलाएं, करसानें, समाज दे कमजोर ते पछड़े वर्गें दा चेचा ध्यान रखदे होई राई-बाई, कम्म-रोजगार दे मौके पैदा करने, हुनरमंद मनुक्खी वसीले त्यार करने, कुदरत दे अनुकूल विकास, हर खेतर च आत्मनिर्भरता, सैलसफा, राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख खेतरें बक्खी बी टकोह्दा ध्यान दित्ता गेदा ऐ। उनें आखेआ जे पीएम विकास कार्यक्रम राहें दस्तकारियें ते हत्थखड्डियें दे खेतर च नमीं जान ते रफ्तार भरी जाग ते जम्मू कश्मीर दे लक्खां बद्दे दस्तकारें, बुनकरें ते कारीगरें गी एह्दे कन्नै फायदा थ्होग। राष्ट्रपति हुंदे पासेआ दौनें सदनें दी सांझी बैठक च कीते गेदे संबोधन उप्पर अज्ज लोकसभा ते राज्यसभा च चर्चा शुरू होग। लोकसभा च सांसद चंद्र प्रकाश जोशी इस सरबंधै च प्रस्ताव पेश करङन, तोआईं राज्यसभा च सांसद के लक्ष्मण होर एह् प्रस्ताव रक्खङन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भारत ने पाकिस्तानी आतंकवादी अब्दुल रहमान मक्की गी संयुक्त राष्ट्र पासेआ घोशित आतंकवादियें दी सूची च पाई दित्ता ऐ। ध्यानजोग ऐ जे संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल ने लश्करे तैयबा दे दूए नंबर आले सरगना अब्दुल रहमान मक्की गी कुल संसारी सतह दा आतंकवादी पैह्लें गै घोशित करी दित्ते दा ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल प्रदेश दे टैक्सें सरबंधी मैह्कमे आसेआ आयोजित वाकाथान, मतलब पैदल यात्रा गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस वाकाथान दा विशे हा 'एक कदम विकास की ओर', जेह्दा मकसद लोकें च एह् जागरूकता पैदा करना हा जे मुल्खा दी तरक्की ते विकास च टैक्सें दा केह् ते किन्ना म्हत्तव होंदा ऐ। खजाना मैह्कमे थमां कर्मचारियें दे अलावा जम्मू यूनिवर्सिटी, आईआईटी जम्मू ते आईआईएम जम्मू दे केईं विद्यार्थियें बी एह्दे च हिस्सा लैता। इस मौके डाक्टर मेहता होरें पिछले त्र'ऊं ब'रें दौरान प्रदेश च टैक्स वसूली पर संदोख प्रकट कीता, जिसलै जे टैक्सें सरबंधी कमिशनर रश्मि सिंह होरें आम जनता ते बपारियें, कारोबारियें अग्गे अपील कीती जे ओह् टैक्स नियमें दी खरी चाल्ली पालमा करन। मैह्कमा राई-बाई दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें प्रधानमंत्री किसान समृद्धि केंद्र, पीएमकेएसके बारै प्रगति दा जायजा लैने लेई कल जम्मू दे सिविल सचिवालय च इक बैठक लोआई। इस मौके उनेंगी जम्मू कश्मीर च पीएमकेएसके, जेह्ड़ा जे इक राष्ट्र इक हैल दी व्यवस्था आह्ली पैह्ल उप्पर आधारित ऐ, दी अमलावरी दे बारे च जानकारी दित्ती गेई। एह्दे अलावा उनें रसैनी हैल त्यार करने आह्लियें बक्ख-बक्ख कंपनियें गी प्रधानमंत्री किसान समृद्धि केंद्र खोलने लेई जिले अलाट करने दी प्रक्रिया ते प्रगति बारै बी तफसीली जानकारी दित्ती। मीटिंगा च जानकारी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर दे किश जिलें च एह् केंद्र एल्लै कम्म करा करदे न ते तौले गै बाकी रौंह्दे जिलें च बी एह् कम्म करना शुरू करी देङन। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख प्रोजेक्टें दी निगरानी लेई बनाए जा'रदे एग्रीकल्चर केपेक्स मॉनिटरिंग डैशबोर्ड दे कम्मै दी प्रगति दा जायजा लैता। इस डैशबोर्ड दे फायदें दा जिक्र करदे होई इसी त्यार करा'रदें गी जोर देइयै आखेआ गेआ जे इस कम्मै बक्खी मिशन दी भावना कन्नै ध्यान दित्ता जा तां जे इसी तौले लाभार्थियें दे नमित्त कीता जाई सकै ते ओह् इस सुविधा दा पूरा-पूरा लाह् हासल करी सकन। जम्मू प्रांता दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल जम्मू दे बाहरले इलाके मजीन ग्रां दा दौरा लाया ते उत्थें बनाए जा'रदे श्री वेंकटेश्वर स्वामी तिरुपति बालाजी मंदर आह्ली थाह्रै पर बक्ख-बक्ख सुविधाएं दी व्यवस्था ते प्रावधानें दा जायजा लैता। इस मौके जानकारी दित्ती गेई जे तिरुमाला तिरुपति देवस्थानम बोर्ड संस्कृत भाशा ते वेदें दी पढ़ाई गी बढ़ावा देने लेई मंदर परिसर च इक गुरुकुल वेद पाठशाला दी बी स्थापना करोग। डिवीजनल कमिशनर होरें इस मौके जम्मू प्रांतै च बिजली दी बंड सप्लाई सरबंधी निगम, जेपीडीसीएल गी निर्देश दित्ता जे मंदर दे पूरे पराते परिसर च बिजली सरबंधी जरूरतें गी पूरा करने लेई लोड़चदा ढांचा त्यार कीता जा। मैह्कमा पीडब्ल्यूडी गी श्रद्धालुएं ते यात्रिएं दी सुविधा लेई मजबूत अंदरूनी सड़क ढांचे गी विकसित करने लेई आखेआ गेआ। इस मौके डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे एह् मंदर मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां औने आह्ले सैलानियें ते श्रद्धालुएं लेई आकर्षण दा इक बड्डा केंद्र साबत होग, जेह्दे नै जम्मू दे सैलसफा गी बढ़ावा ते अर्थव्यवस्था गी मजबूती थ्होग। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल पेश कीते गेदे केंद्री बजट दी सराहना करदे होई आखेआ ऐ जे एह् बजट विकसित भारत दे ध्येइये गी तोड़ चाढ़ने ते लोकें दिएं आसें तांगें गी पूरा करने दा कम्म करोग। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ ऐ जे एह् बजट महिलाएं, नौजवानें ते कारीगरें दे सशक्तिकरण लेई मता कारी दा साबत होग। ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे केंद्री बजट भारत गी 5 ट्रिलियन डालरें दी अर्थव्यवस्था बनाने दे सरकार दे लक्ष्य गी हासल करने च मददगार होग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।